तो ये मेर जानबो संगवारी हो, 4 तारीख के नवा छत्तीसगढ़ी फिल्म आवत हवे, ओकर पिक्चर के काय नाम हे, ओमन जानत हे कि नहीं जानत हे, एला जानना जरूरी हे, जेमन पिक्चर देखे आथे। हाँ, हाँ, चश्मा वाले भाई, आवा ना यार, आजा, आजा भाई, सुन ना यार, 4 तारीख के कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म आथे भाई, यही टाकीज में? मुझे नहीं पता। साल 2026, 8वें महीने में हम लोग हैं और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में 20वां फिल्म आने वाला है। ये 19वां फिल्म है जो अभी आप देख के निकले हो। तो आप ये बताइए, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में फिल्मों की संख्या जिस प्रकार बढ़ रहा है, उस प्रकार ऑडियंस यहाँ मैदान पे है? कम, कम है। कम है, बहुत कम है, बहुत कम। तो मोर मन में एक ठन सवाल है, इस पिछले 6-7 महीना से मैं हा जनता जनार्दन मन ला यही मैदान में लगातार पूछत आत हूँ कि भैया हो, मोला एक चीज बतावव, आप मन जब टिकट खरीदथव, हाँ भैया। तो बड़े नाम देख के खरीदथव, ट्रेलर देख के खरीदथव, कहानी देख के खरीदथव, या आसपास पड़ोसी कोई बताथे तब खरीदथव? अब सवाल मोर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के डायरेक्टर प्रोड्यूसर मन से हे, आप मन पिछले 8 महीना में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में का चीज के कमी देखे हव? अतना सारा पब्लिक रिव्यू देखे हव और पब्लिक के रिस्पॉन्स से आने वाला समय में आप मन के फिल्म में वो चीज ला आप मन उतारहू कि नहीं उतारहू, वो तो आप मन के ऊपर है। लेकिन जे हिसाब से मैं 8 महीना में देखे हव यहाँ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, ओहा काफी कुछ सोचे बर हमन ला मजबूर कर देथे। अगर आप मन के पास थोड़ा बहुत समय होही संगवारी हो, तो मोर चैनल में पूरा 8 महीना के रिकॉर्ड डले हुए है छत्तीसगढ़ी फिल्म के, कौन फिल्म रिलीज होए है, कब रिलीज होए है, कैसे होए है, पब्लिक कैसे रिस्पॉन्स दे है, सब चीज के आप मन ला वीडियो देखे बर मिल जही। अब सबसे बड़े सवाल ये है, 20 फिल्म तो आ गए, तो मोला आप मन ये बताओ कमेंट करके कि आने वाला समय में सिर्फ फिल्म के संख्या बढ़ना चाहिए या ऑडियंस भी बढ़ना चाहिए। लेकिन सबले बड़े सवाल ये है, कलाकार ह बोलथे, मैं 100 का 1000% छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जी ओ जान से फिल्म बनाए बर मैं ह अपन मेहनत ला लगा देथव, कहाथे। अच्छा बात है, आप मन के मेहनत में मोर कोई सवाल नहीं है। दूसर तरफ बोलथे डायरेक्टर ह, हमन मेहनत करत हन, लेकिन वो मेहनत ह जमीन म मोला तो बिल्कुल नहीं दिख पात हे। तीसर तरफ बोलथे प्रोड्यूसर ह, हमन पैसा लगाए हन, हमन के कहानी अच्छा है। तो भाई मोला हर इंटरव्यू म डायरेक्टर हो, प्रोड्यूसर हो, कलाकार हो, सबे झन बोलथे, हमन तो पिक्चर ला अच्छे बनाए हन। आप मन के पिक्चर के ऊपर सवाल नहीं है, सवाल तो ये है, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में 20 फिल्म आ चुके हैं, 4 तारीख के 20वां फिल्म रिलीज हो जाही, लेकिन हमन का सिर्फ फिल्म के संख्या ला ये इंडस्ट्री में बढ़ात रहिबो या ऑडियंस बेस ला भी बढ़ाना है? तो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में नवा नवा एक्सपेरिमेंट होइस हे, नवा डायरेक्टर, नया प्रोड्यूसर, नया कलाकार, सब झन ला देखेन पिछले 8 महीना में, लेकिन वही पिक्चर ह सुपरहिट होइस, जेमा छत्तीसगढ़ियापना हमन ला दिखिस। तो सोचे वाली बात है, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में 20 पिक्चर बनना कोई मामूली बात नो है। सुने में आप मन ला ये संख्या ह छोटे लगत होही, लेकिन यहाँ तक पहुँचना हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लिए बहुत बड़े गर्व की बात है। लेकिन सोचे वाली बात ये है, 20 फिल्म बन गए, ऑडियंस कहाँ है? और यहाँ तक कि प्रमोशन के मामला में जब हमन ग्राउंड में घूमथन और वही सिनेमा हॉल के जनता ला पूछथन, फलाना तारीख के कौन सा पिक्चर आत है, इसे कहिके, तो ओमन ला पता नहीं रहे। तो सोचा कौन से लेवल के छत्तीसगढ़ी सिनेमा में प्रमोशन होथे। समझ रहे हो? तो मोला लगथे अभी पिछले 8 महीना में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के मन काफी कुछ सीखे होही, कैसे सुधार करे होही, का नहीं करे होही, का अगला आने वाला हमन फिल्म मन म देखे बर मिलही। काबर कि 20वां फिल्म तो रिलीज होत हे, अउ वो कलाकार मन ला, वो ट्रेलर ला, वो कहानी मन ला मौका नहीं मिले हे, जहाँ पे ट्रेलर अच्छा है, कलाकार नया है, लेकिन ऑडियंस, समझ रहे हो? काबर कि जिस प्रकार के फिल्म ला बनात हे, ओ हिसाब से जनता जनार्दन के मनोबल ला, दिलो दिमाग ला छू नहीं पात हे। एक लाइन में बोले जाए तो यहाँ पे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में भरोसा टूटत हे। एकर से आने वाला जो फिल्म है, ओमन ला प्रभाव पड़थे। बात तो सही है। अब लास्ट सवाल ये है संगवारी हो, हमन सिर्फ का संख्या बढ़ात रहिबो पिक्चर के या ऑडियंस ला बटोरबो कैसे? एकर जवाब आप मन मोला कमेंट में देवव। अगर आप मन जब भी छत्तीसगढ़ी सिनेमा फिल्म देखे जाथव, कोई सा भी फिल्म हो, तो सबले पहिली आप मन काला देखथव? अब काय करिहा संगवारी हो, महूँ ह ड्यूटी वाला आदमी यार, त हमू मन ला भाई पानी झक्कर के देखत हव, तो कभी-कभी मैदान म भी आए के ले दे के मौका मिलत हे, नहीं तो पानी ह रोक देथे, भाई गे रे, अइसे कहिके। अब घर म मोला बैठ के बनाए के आदत नहीं है, काबर कि घर म वो आवाज़ नहीं आए, वो वाइब नहीं आए, जो ये मैदान म हमन ला खड़े होके देखथन, सीखथन, अनुभव करथन अउ आप मन तक बात ला पहुँचाथन। तो जुड़े रहू, बने रहू, देखते रहू हमर तड़फड़ छत्तीसगढ़, आप मन के तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल यूट्यूब। वो दे सब्सक्राइब के बटन ला दबा देगा मोर भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़।